राम राम, जय जोहार और जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के लक्ष्मी साहू ब्लॉग में। तो संगवारी हो, आज कल काम में गे रहे हो, वो आज तो काम वाम बंद है, काम नहीं है आज। तो संगवारी हो, आज ना, आज मोर मम्मी सुबह सुबह उठ के ना, ये दे पूरा एकदम लिप पोत के एकदम चकचकवा डरे हवय। मोबाइल में शायद दिखही, नहीं दिखे, मोबाइल में दिखबो नहीं करे। पूरा लिप पोत के चकचकवा डरे हवय। अउ संगवारी राउत आगे गाय दुहे बर, ये दे, चलो बाल्टी साल्टी दे लगही ओला। चलो बने रहो, फिर बाल्टी वाल्टी देत हूँ मैं, फिर बाद मिलथन फिर ब्लॉग में आगे। कतका टाइम आत हस आज गा? अरे बिहारी ला जात रे यार। हाँ। तो संगवारी हो, अब मैं जात हूँ, गाँव जात हूँ अभी। और बड़े पापा कहिस हवय, "चल ना गाँव घूम के आबो," इसी करके, तो फिर गाँव जात हूँ अभी। और पता नहीं कौन गाँव लेगही, का करही, कैसे लगही तेला। और संगवारी हो, हमर गाँव में ना डीजे बजत हवय, ओती सामने में बजत हवय, लेकिन यहाँ तक के अभी तक के आवाज़ आते हवय। तो ज़्यादा दूर नहीं है गा, तब चले आवाज़ अच्छा आथे। डीजे, मतलब डीजे क्वालिटी में है ना, तेखर सेती। और आप मन देखाए हव थोड़ा से क्लिप, वही डीजे में मेर के माँ कर्मा डीजे के, वही डीजे बजत हवय अभी। त अभी बड़े पापा बुलाए ल गे रिहिस हे गाँव जाबो करके, तब सीधा गाँव जात हव। त संगवारी हो, हो सकत हे गाँव के ला नहीं देखा पाहूँ, काबर कि ऐसे गाँव जात हव कि अब कोनो गाँव जाबे त लपर लपर थोड़ी बोलत रहिबे, तेखर से अच्छा बाहर मतलब आहा, ओखर बाद मिलबो, आगे मिलबो, मतलब ऐसे मिलते रहिबो, अगर सुघर रही ना त वो डहर के ब्लॉग ला देखाहूँ, अगर नहीं बनही ना त आप मन ला फिर से आके मिलत हव यही, अउ आप मन ला अच्छा अच्छा ब्लॉग देखाहूँ। हो सकत हे जल्दी आ जाबो गाँव ले, त रील भी बनाबो, त रील आज हो सकत हे रील ला पूरा देखाए के कोशिश करहूँ आप मन ला, कैसे बनाथन तेन ला। त चला बने रहो पूरा ब्लॉग में। अउ जात हव मैं ह फर्स्ट क्लास तैयार हो गए, लेकिन घाम बहुत ज़्यादा हवय एकदम, ये देखो से करिया हो गया, घाम ला रोके त घाम बहुत ज़्यादा है संगवारी हो, तो ज़्यादा कर नहीं बोल पात हव। अउ यही तरफ सूरज है ना, सामने में सूरज हवय, तो ज़्यादा कुछ बोले नहीं पाता, अउ गर्मी भी लगे ल धर लिस। तो चला फिर बने रहो ब्लॉग में, लास्ट तक देखो, स्किप करके मत देखो। तो संगवारी हो, देही मत देही गाड़ी में जाहूँ, अभी मैं ह गाड़ी निकालहूँ, अभी चे गाड़ी में घूम घाम के आए हूँ, फिर अब निकालहूँ यही गाड़ी निकाल के। तो संगवारी हो, फिर मैं पहुँच गया हूँ ओदे मंदिर, सेत गंगा वाले मंदिर बताए रहे हैं आप मन ला। तो गाँव गए हैं, गाँव ले फिर सेत गंगा मंदिर आए हैं, काबर कि यहाँ यज्ञ होथे संगवारी हो, पीछू बैकग्राउंड में सुनात हे कुछ ना कुछ। तो चलो अंदर जाथन, देखथन कैसन टाइप के यज्ञ, यहाँ के यज्ञशाला बने हवय। अउ यहाँ के जो लोकेशन है आप मन ला सब ला दिखा चुके हूँ पहले से, तो ज़्यादा कुछ ला नहीं दिखा पाऊँ। ये हरे कुआं। ये कुआं म संगवारी हो, बड़े बड़े ना यही हवय, कछुआ हवय। त बड़े पापा देखत हे कछुआ ला, फेर ओती जात हे। ये पीछे में हवय यज्ञशाला, तो चलो पीछे ला जात हव, यज्ञशाला ला दिखात हव आप मन ला, फिर मिलत हव आप मन से।